केहू जाई केहू जाता केहू जाए वाला बा कि तोहरा जिंदगी के खेला उड़ाए वाला बा कि तोहरा जिंदगी के खेला उड़ाए वाला बा। ए जी अब कनिया नु के जब ब्लाउज सिया जाई अब तल्ली ही आई सीधे हम 3 गो बाटे अस्तर अस्तर रउआ लगा दे हम पैसा दे दे हम तो लगा दे। कनी कितना दिन में सिया जाई? कहिया चाही? हमरा के तो 3-4 दिन में चाहिए। अरे सफा खोल के दिखावा। का खोल के दिखा? अरे मुंह अब देख दुकानदार से या टेलरन से लजाए लगबू माने हम तार देवर भसुर ससुर लागे नी। अब वो बात नहीं खे कनी की क दिन में रसीद भी पहले बता दी। कहिया चाही? हमरा 2-3 दिन में चाहिए। तू कहबू तो अबे खड़े खाड़ी सी दे। नहीं हां कनिया ना कि नाप नहीं खिन ले आइल। आ तेरी कीजिए तो आराम न बा छुटिया एगो झोरा में लेके चलबू। रुका मास्टर जी तन दिया फितवा। बुढ़िया एगो सास बिया हमार ए जे कनी के सियवा तो नाप ले तहार। काची ना भाई अब देख पहले बॉडी नापब। अच्छा ओकरा बाद गाला नापम। हां ओकरा बाद बाजू नापब। अच्छा ओकरा बाद कमरो नापब। नहीं कमर तक ब्लाउज थोड़े ना जाला। ओ हो मतलब कि पेटी जना पाला त हम दोनों ना पेनी। अच्छा कौ मान लकी ब्लाउज सरकावे के भइल त नीचों से डांड में सरका के निकाल दे। ई कैसे बतियाव तनी जीरो हुक ना लगाइम काहे करम? आजकल जान त हुके वाला ना लगाइब। बटा आजकल चलत कहां? आजकल मरद ला त खोर मिलत ओस ब्लाउज हाथ में नहीं खस निकालत सीधा गोड़े में कहत न। बड़ा रवा बेशरम बनी जी आई लोग कहाइले सीए के निकाले के पहनाए के ना कहाइले ठीक है ना? नापी आई जल्दी। अरे सकेत होता टाइटे एकदम रही कि ढीलो? ढीलो सब कर देम। अच्छा तहर 9 बाया कहत अड़ू 7 ढुकी कैसे? तेरा ढुका ढुकोले से का मतलब बा? नाप अब फिर दोस्त देबू कि सकेत सीधे हला तब का करब? देहिया पर चढ़ जा हमार। अरे चढ़ जा देहिया पर दा गोड़ा आगवा है लगा ला तोहरी बहिनी काहे तर घाला धरा ढीला हो त मत कहिया। देखा नापे के बात ना पना हम आप सिएबो ना करम चल घर रे ना देखा बुझा है तू ग्राहक लक्ष्मी रूप होला। छतिया पर चढ़ जा लक्ष्मी हनी त चढ़ जा। अब फिर भतार से ही कहे लगबू कि अरे बाटे सकेत हो कैसे लगाई सकेत होता सकेत होता राजा चल बा हरिया नाप जल्दी हमारा ओ जे से अंजाद लगा ली अंजाद लगा ली नाप तन के सांस फुलाव ना कि बेटा सांस फुलावा ना से दो गलबा हमारा से आज के बस दुकान खोल तर मुड़ी में मोड़ के। अरे का भाई ना तीउ के बेटा सांस फुलावा नाप त ना कि साइज हमर देखत सुना दो गलबा सुना दो गलबा बोल रे ना किया अरे खइबू पियबू आ कबो हाफे लगबू कपड़ा ना छोड़ला कर कपड़ा ना छोड़ला बड़ा है छिनार बिया रे मर्द नाप ले तनी त कहतिया कि होई ना हौ आ तन के सक दाब के सीधे सकेत हो जी लगे छपटाए जा बाकी 3 गो सीए के। बाप रे बाप आजकल के पतो आ बेटी त कहाला में नहीं खिस तंची एगो ब्लाउज के खराब सिवा देनी तन टेढ़ बेंगुस हो गइल टॉप देना 3-4 गो ब्लाउज उठा के लेके चल गइल दर्जी भिरिया कहाला में बिया हो अब बोल देले ओकर माई बाबू कहत के हाथ दाब में रख बांध के रख बस करू के बांध के रखी जा सिवा ल आज के बाद ना साग सब्जी लिया के दे ना कुछ लिया के दे जा जा बाजार से लिया ले खइया बनैया नतिया के बेटा ना वो नतिया दर्जी वाला सब दोगला बनस एक नंबर के दोगला बनस हैं के रे के दर्जी वाला मम्मी जी का भइल कोई नहीं आई देवे खाती के सी दिया दोगलो को तो ससिया फुलाव ससिया ना फुलाव जा
जा कने विनोद बके दे ना रवि जी बड़ा बढ़िया से त जा एक निहिन मौगड़ा ह केहू देखी त ना कोई एकदम खखाड़ ह अंदर दो से सिवैले रही तू कैसे सिल रे 1.5 बांगुर सिल रे ओसे अरे ही ओकर सिल जाला लइका फैका तो चुकी बार रोए गाय लगतन चिट्टियन मगज हो त का हो जाई लइकवा कहता कि नत सिया 1.5 बांगुर सीधा लइकवा कहता टे जो सिवाले जो चलियो कर फिरी के करा चलियो नतिए फिरी हट गोइलू के धव धव तक लेके गइली संग रे कलिए के चला काहे के कहि जीरो के उल्टा सीधा बोल हमरा के चल हमर नीमन साड़ी का पीस रहल हटे ऊ कपड़ा रहल हटे रो बिगड़वा दे ले जाके न त जा निमन सीधी जा कहते बानी कितना छिनारा निमन मेहरान के ब्लाउज नापे के बाना का कर लऊ बड़ा नटोंकी बिरे बड़ा नटोंकी भी हराम जाती रे माई बाबू माइला विदाई होतरी चल हराम जाती चल दो गलवा बहुत नतिया हरामी है कद नहीं से मोकरा भी ना जाइना ओकर झगड़ा कइले बियाह ना रही तबे के रोवे हां अरे खाली फोना में पकड़बू प्यार की कहियो मिलहूं आई बुए जान का पैटा सिया गिल बा हां अबे डोरी लगावे के बा कहिया ले डोरी लाई कहिया ले माने साझे बिहान में लागल जाऊं जाए अभी कुल मेहरार उनके चोली बेला सिया तनी त पहले में हरारू को चोली बेलाव जरूरी बा कि हमार पाट के जरूरी बा जा करा शाम दिन के जा खैनी लेके आओ हम आवतन जा खैनी खइबे खैनी लेके आओ अपना के किन के एकाद खिली हमरो के साचो कर तोरे देबे ना डोरिया बना दे जा कर देबे ना हां दे देबे नाप ना लीजिए एकदम दे दे तनी हमरा के नाप ली तो के नाप ली ब्लाउज 4 गो सिए के बा बोला कि जातारा ठीक बा अब देख 120 रुपया ले तनी 100 रुपया में सी दीजिए सीधे कन्या नाप उप ले आइल बाड़ू ना भर बाह के हे जाले त पहले कमर नापब कमर ओकरा बाद सीना ओकरा बाद बाजू तब गाला तब हेने अब कमर ब्लाउज के नाप में कमर काहे आई दादा आजकल जानते खूब जुग जमाना खराब हो गइल बा मर्द ल त खोर मिलत से कहत से हाथ में से निकाल के तब हेतर नीचे में ब्लाउज खोला आ तू ही हो गए चाची तार त नाप हमरा एकदम याद बा नाती के बेटा मेहरारू कहूं ब्लाउज खरवा देतना भाता से तू मालिक हवे रे मालिक हवे दर्जी हवे तो दर्जी लेकर भतार बने की कोशिश तू काहे करत रे छुछुंदर तो खूब करे मस्तान के कुकुरा अरे कुकुरा जाए तो जौन बोले को चाची तू का दुकान हेने हेने ठीक है बोले गांव घर के बोले बुझू आ हेने मैं गांव खराब कर नाती के बेटा पतो आइला से तो लागत लोग से उल्टा सीधा हां कौन पतो कौन पतो देख मम्मी जी इहे पतो है एकर हम कोने मिहिन मौगड़ा हनतिया के ह? सकल पतो ही है चाची तार पतो है कि हम कुछ बोलब हो कने अपन नाप आई तो नतिया कतना झूठ अबे ब्लाउज के ना तो कतले कमर नापे के बा मैं मरद निकलवाओ तन से हे में तू मालिक हवे हम कहाँ कने ही मालिक हई तू मालिक हवे बाकी सकेत सीधे तो फिर अब मर दो चार गो बात बोल मारे मारे मारा मर बाप एकर बाप दो गालावा कहेला हां एकर रखले बड़ा वो छिना रे कहे उनके देले बारू नाप वो बुढ़ा एक दिन नहीं अकेला रे छिना रे एक नंबर के बुढ़ावा ए देखा आगे बोल पे अपन पड़ा बाप के कपड़ा देतन तो कहता नाप तोहारा के ले बाप के हमारा में नाप हो जाई तो बाप के नाप ना लीबू तो का करी हम मौगा कहीं का सब- मौगड़ा हो यही लूर में तोरा यही लूर बा अब तो तारी बा 60 रुपया में 60 रुपया में सीधे आपन पीस लग छिछ त ग्राहक तोरा भी नहीं खसा रे छुछुंदर अरे कुकुरा छोटा कुकुरा अरे रे नतिया तार ससुई ना रही तब ढुका के सटरवा बन क के मुंह में सीधे कैचिया ले कम हमें सीधे था हमें सीधे था हां चले आज के बाद अगर पतो के कुछ बोल दिहला मेरे भांग खइले बानी हम मौगा आदमी के कोनो चिंता बा बिना भांग खलाऊ आऊ पाऊ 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 ये भोसड़िन के झगड़ा करे के गौवा घरवा में ना मिलेला तो दुकानी घूम के पहले पतोहिया के भेजी आ पतोहिया चमका के मुंह में थुथुनियाई न त ही पिछवा ले आई आ झगड़ा करिया स जा तनी देखा तनी कहाँ ब्लाउज सिया जाता आ लगन में अइलू जा ना पीछे के हुक तर काट के आ दिल बना के आ बिल क दिहनी तब कहिया जा सरवा जाता रे खराब कर देनी सामान